जय जोहार संगवारी हो, आप मन ला स्वागत हे हमर यूट्यूब चैनल लता भानु ब्लॉग्स में। ओ दे। तो जय जोहार संगवारी हो, आप मन ला स्वागत हे हमर यूट्यूब चैनल लता भानु ब्लॉग्स में। और आज हमन लता के मायके, मोर ससुराल से हमन घर आ चुके हन। अब हमर गांव में आ चुके हन और आप मन हमर वीडियो में बने रहो। और लता का करत हे, आप मन ला देखात हूँ। अभी ओह कपड़ा साफ करे बर गे रहिसे बोरिंग करा। हमर घर से सामने हवे बोरिंग, देखात हूँ। आ दे लता ह कपड़ा ला साफ करके बोरिंग में पानी बर गे हे। हाय कर दे लता, हाय कर दे, हाय कर दे। गंजी ला ऐसे हिला देना। दीदी ह पानी भर ये करत हे, लता ह पानी लानही। पार्टनरशिप जमात हे दोनों के दोनों। और ये ह बदमाश इधर बैला ये करे बर गे रिहिसे। और हमर भांची के साथ खेलत हे वहाँ। हेलो। ठंडा पानी होने है, कलिंदर खा के। 2 रुपया नहीं मिलेगा, फ्रिज में पानी है ठंडा वाला, पी डालो। और क्या? तो घर में ये काम भी चलत रहिसे संगवारी हो, का ये बंदे भाजी, पत्ता गोभी, पान गोभी कथन हमन, और ओती बंदे भाजी बोलथे। चलत हे काम, आज बंदे भाजी खाए के हरे। बहुत दिन बाद आए हन, जेकर सेती हमर भांची हमर से मिलत नहीं है, रोवत हे। हेलो, ओए। दे, दे, माँ बलाथे बाटे। हेलो। टिक लुक कर। ये, हेलो, ये, देखिए। तो मुंह फेर देथे संगवारी हो, बहुत दिन के बाद, लगभग 12-13 दिन के बाद आए हन, एकर सेती। अपन नहाए बर पानी लेगत हे। मैं नहीं जाऊँ पीछे पीछे, जा। बैला मन आथे, ढक दे रे बे। माँ काटे बर शुरू कर दे हे अब। तो बस संगवारी हो, आज के वीडियो इतना ही रहिस हे, शॉर्ट वीडियो है, ज़्यादा लंबा चौड़ा नहीं बनाए, 2 मिनट की वीडियो रहिस। तो बने रहो हमर वीडियो में, ओके लिए बहुत बहुत धन्यवाद। और आगे बनाबो वीडियो मन, और देखते रहो अपन। अगर आप मन हमर चैनल में नया हवो तो हमर चैनल सब्सक्राइब करो और वीडियो में लाइक कर दो वीडियो ला।